स्टीफन हार्वर्ड तक़रीब में शिरकत कंदड़नि जे सुवालनि जा जवाबु ॾियण सां गॾोगॾु भाईचारे जी ज़रूरत ते ज़ोर ॾिनो तक़रीब जी पुॼाणी वारे सेशन में ॻाल्हाईंदे कराची में अमरीकी काउंसलर जनरल मार्क स्ट्रो त पाकिस्तान सां सिफारती नाता बहितर करण सां गॾोगॾु पाण में केतिरा ई मामला जिन बाबति हिक ॿिए सां मुकमल सहकारु करे रहिया आहियूं हुन चयो त वापार हथी ॾियण जे लाइ इलाक़ाई सलामती खे बहितर बणाइणु माहौल जी हिफ़ाज़त ऐं सभिनी पाकिस्ताननि ताईं तइलीम जी पहुच खे यकीनी बणाइण लाइ कमु करे रहिया आहियूं काउंसलर जनरल जो चवण त इंसानी हक़ु ऐं समाजी इंसाफ़ खे अॻिते वधाइण ऐं बेनल मज़हबी हमाहंगीअ जी हू हिमायत कनि था जॾहिं त नसली मतभेद जे हू सख़्तु मुखालिफ़ आहिनि मार्क स्ट्रो जो वधीक चवण त औरतुनि खे बराबरी जे हक़नि खे यकीनी बणाइण जा बि आहियूं